सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, थौं धर्म उपदेश कनेत्यनागु भगवान शास्तां आज्ञा बियाबिज्याःगु धर्म उपदेश मध्ये अतिकं महत्त्वपूर्णगु छगू धर्म विशेष खः। व छु ले धायेबलय् पञ्चनीवरण धर्म मध्ये दकसिबय् न्हापांयागु कामच्छन्द नीवरणया विषयलय् थौं थ्व धर्म उपदेश कनेत्यना। म्हिगः पञ्चनीवरणया विषयलय् विस्तृत रूपं झी व्याख्या याये धुन। आः उकी मध्ये न्हापांगु न्यागूगु नीवरण मध्ये कामच्छन्द धकाः धइगु दकसिबय् न्हापांयागु नीवरण खः। नीवरण धइगु अर्थ हे आवरण खः, पर्दा समान खः। उथें तुं हे त्वपुइगु स्वभाव, छ्वपय् यायेगु स्वभाव नीवरण धर्मय् दु। व हे अनुसारं आः थौं झी थ्व कामच्छन्दया विषयलय् छलफल यायेत थौं नं स्वंगू तरिकां झीसं शीर्षक विभाजन याना। दकसिबय् न्हापां कामच्छन्द धइगु छु खः धकाः झी थुइके माल। अनं लिपा झीगु चित्त सन्तानय् थ्व कामच्छन्द गय् यानाः उत्पन्न जुयावइ, छु छु कारणं यानाः थ्व कामच्छन्द दयावइ धइगु दोस्रो कथं झी छलफल याये। अले तेस्रो कथं चित्त सन्तानय् उत्पन्न जुयावइगु थ्व कामच्छन्दयात गुकथं झीसं थुकियात प्रहीण यायेगु, मदय्का छ्वयेगु, थुकिया लागि भगवान बुद्धं गुकथं निर्देशन बियाबिज्यानातःगु धकाः विभिन्न सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु धर्म कारण आश्रित झी छलफल यायेगु जुइ। दकसिबय् न्हापां झी थुइकेगु पञ्च नीवरण मध्ये दकसिबय् न्हापांयागु थ्व कामच्छन्द धइगु छु खः? विशेष यानाः थ्व ध्यान भावनाय् लगे जुयाबिज्याइपिं ध्यान साधकपिन्त थौंया थ्व धर्म उपदेश तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ धकाः बिचाः याना। कामच्छन्दयात विभिन्न परिभाषा बियातःगु दु। काम व छन्द धइगु निगू शब्द दु का। छन्द धइगु अर्थ यः धाःगु, यय्केगु। काम धकाः धइगु काम वस्तु। हँ? काम वस्तुयात यय्केगु स्वभाव, प्रिय जुइगु स्वभाव, काम वस्तुयात आशा यायेगु स्वभाव, काम वस्तुया प्रति आसक्ति जुयाः भुले जुइगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभावयात छु धाइ? काम छन्द धकाः धाइ। आः थ्व काम नं निगू दु का। झी विशेष यानाः थ्व व्यावहारिक कथं धर्म उपदेश न्यना बिज्याइपिन्सं सीकेमाः, थ्व काम धइगु नेपाली भाषां काम धइगु ज्या धाःगु मखु नि। नेपाली भाषां काम धाइ नि, व काम धइगु ज्या धाःगु अर्थ। थ्व काम धाःगु ज्या धाःगु मखु का। ला? थ्व काम धइगु छु? भुले जुइगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभाव, प्यपुनेगु स्वभाव। आः थ्व काम प्यपुनेगु स्वभाव निगू तरिकां दु। छगू छु ले धायेबलय् वस्तु काम धकाः नं दु, छगू क्लेश काम धकाः नं दु। वस्तु काम धकाः धइगु व्यावहारिक कथं झीसं स्यू, छु ले धकाः धायेबलय् थ्व मिखा न्हाय्पं न्हाये म्हुतु शरीरयात बाहिरं वइगु आरम्मण धाइ। छु धाइ? आरम्मण। आरम्मण। आरम्मणयात वस्तु नं धाइ ला, विषय नं धाइ ला, विषय नं धाइ, वस्तु नं धाइ, अनं लिपा छु? आरम्मण धाइ। पिने वइपति। अले उकेत पिनेगु आयतन नं धाइ ला। दुनेगु आयतन धइगु मिखा न्हाय्पं न्हाये म्हुतु शरीर। पिनेगु आयतन धकाः धाल ला रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। थ्व पिनेगु आयतन। थ्व ला दुनेगु आयतन, पिनेगु आयतन। आः पिनेगु आयतनयात छु छु नां धाउ? आयतन नं धाइ का, वस्तु नं धाइ का, विषय नं धाइ का, अनं लिपा आरम्मण नं धाइ का। आः काम धइगु अर्थ छु ले धायेबलय् थ्व वस्तु काम धइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शया प्रति भुले जुइगु, तासय् जुइगु, यय्केगु, प्रिय जू धकाः, यः धकाः, जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनेगु स्वभावयात छु धाइ? वस्तु काम धाइ। होला, वस्तु काम धइगु पिने दुगु चिजयात यय्काच्वनेगु स्वभाव। थ्व नं काम हे का। अनं लिपा क्लेश काम धकाः धइगु चित्त सन्तानय् दुने सम्बन्ध पति। थ्व वस्तु काम थें सरल मजू, गम्भीर। हँ? आः थौं झी थन विशेष यानाः झी छलफल यायेगु आः वस्तु काम सम्बन्धं नि झी छलफल याये। अनं लिपा गु थ्व क्लेश काम धकाः धइगु पति विशेष यानाः ध्यान सम्बन्धं विस्तार यायेमाःगु जुल। अझ व लिपा झी अलग समय अनुसार छलफल यायेगु जुल। आः दकसिबय् न्हापां थ्व वस्तु काम नाप वइबलय् थ्व बाहिर लोकय् भुले जुइगु, आसक्ति जुइगु धकाः मसीकेगु। अय् धकाः धइगु झी दैनिक रूपय् सुथंनिसें बहनी द्यनेबलय् तक झीसं खनेगु चिज, न्यनेगु चिज, नयेगु त्वनेगु सम्बन्ध, पुनेगु वस्त्र सम्बन्ध, च्वनेगु थाय् सम्बन्ध गुलि नं दु खः, उके प्रति यय्काः भुले जुइगु, व थें तुं तासय् जुइगु, आसक्ति जुइगु स्वभावयात छु धायेगु? वस्तु काम धकाः थुइकेगु। धायेबलय् न्ह्याबलें जुयाच्वंगु खः। सुथंनिसें जुइगु स्वभाव हे थ्व का। अय्‌सा छगू छगू दतले झीसं स्वल धकाः धाःसा, गुगु झीगु दैनिक रूपय् न्ह्यागु हे धर्म कारणा खः कासां नं झीसं यानाच्वंगु उया हे स्वभाव का। आः थ्व कामछन्दया बारे स्वःसां नं, ला, सुथंनिसें यानाच्वंगु ज्या हे छु ले? मिखां यः यः रूप स्वयाः उके भुले जुल। न्हाय्‌पंयात ताइगु यः यःगु शब्दय् भुले जूनिगु। न्हाय्‌यात वइगु गन्ध सुगन्ध यः यःगुलिं भुले जूनिगु। थ्व म्हुतुयात साक्क भिंक ज्वरय् यानाः नके माल, व साःसाः भिंभिंलय् भुले जूनिगु। थ्व शरीरत बांबांलाःगु स्पर्श माल, वस्त्र पुने माल, च्वनेगु थाय् माल। न्ह्याबलें थ्व शरीरत न्ह्याबलें छु थःत यःगु स्पर्श माल। अले सुथंनिसें बहनी तक झीपिं लिमला फमला जुयाच्वंगु धइगु छु ले? थ्व न्यागूयात यः यः पुरे यायेत। मेगु छुं हे ज्या याना मच्वं झीपिं। थ्व ला झीगु उत्साह, वीर्य, ला, थ्व फुक्क थ्व ज्या यानाच्वंगु छुकियात ले? थ्व न्यागू पुरे यायेत। पुरे यानाबीत झी सनाच्वंपिं। मिखायात माःमाःगु रूप बीमाल। न्हाय्‌पंयात माःमाःगु शब्द न्यंकेमाल। थ्व म्हुतुयात साःसाःगु चिज नकेमाल। थ्व शरीरयात यः यःगु स्पर्श बी हे माल। न्ह्याथासं सां नं। व हे मनयात खुसि यायेत झी सुथंनिसें बहनी दिं ल्ह्यः मवतले झीपिं थ्व उखें थुखें जुयाच्वंगु हे थ्व हे कारण हे। अय्‌जुयाः काम वस्तु धकाः नं धाइ। व थें तुं हे छु थ्व वस्तु काम धकाः नं धाइ, हँ? थुकियात झीसं उकथं थुइकेगु खः। अनं लिपा थ्व काम छन्दया सम्बन्ध मेगु छगू नं झी बिचाः यायेमाः। थ्व संसारय् लोक धइगु तल दु का। लोकयात विभाजन यानातःगु दु का। ला? उकियात भूमि धकाः नं धाइ। लोक, व थें भूमि। थ्व लोक भूमि स्वंगू तरिकां विभाजन यानातःगु दु का। छगू छु ले धकाः धायेबलय् दुर्गतिया भूमि दु का, अपाय नं धाइ का। अनं लिपा सुगति भूमि का। अनं लिपा ब्रह्मलोक भूमि का। गुगु दु? स्वंगू दु, हँ? छगू छु ले? दुर्गति। अनं लिपा छु? सुगति। अनं लिपा ब्रह्म। थ्व स्वंगू तरिका दु का। दुर्गति धकाः धइगु प्यंगू दु का। नरक, प्रेत, असुर, तिर्यक। थुकियात दुर्गति नं धाइ, अपाय नं धाइ। पाय धकाः धइगु पालि शब्दया अर्थ छु ले? सुख धाःगु छु। पाय धइगु सुख। अपाय धइगु सुख मरु थाय्। सुख धइगु भ्याभर जे मरु थाय्। गन ले? नरक लोकय्। नरक लोकय् जन्म काये धुन ला अन सुख धकाः धइगु नांया निशान हे दइ मखु थाय्। नां निशान हे दइ मखु। गुबलें शब्द हे न्यने दइ मखु। सुखया शब्द हे न्यने दइ मखु थाय्। गन? नरक लोकय्। व थें तुं हे प्रेत लोक धइगु दु थाय्। धायेबलय् जन्म काबलय्‌निसें अन दुःख सीमाः थाय्। अय्‌जुयाः अन व थाय्‌या नां हे छु? अपाय, सुख मरु थाय्। हला? बांलाः भिंगु गति मरु, दुर्गति धाःगु। अनं लिपा व प्यंगू दुर्गति वये धुन ला अले झीत मनुष्य लोक वइ। मनुष्य लोक व खुगू देवलोकयात सुगति धाइ, गति बांलाः थाय् धाःगु। प्यंगू थाय्‌यात दुर्गति जुल, न्हय्‌गू थाय्‌यात छु धाइ? सुगति। गति बांलाः, सु धाःगु बांलाः धाःगु। अन सुख नं दु, दुःख नं दु थाय्। ला। आः काम लोक, काम लोक धकाः धाइबलय् थुगु 31गू भुवनय् काम लोकयात वइगुली धाःसा थ्व 11गू लोक। लुमंका तये बिज्याहुँ हे। छु लोक? काम। काम लोक। काम लोक। अनं लिपा गु थ्व काम लोकयात आः छु प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक छगू, खुगू देवलोक व 16गुयात काम लोक। छाय्धाःसा थ्व 11गू लोकय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिं न्ह्याबलें नं इमिसं छु याइ ले धकाः धायेबलय् द्यःपिं तकं नं हे लुमंकातःपिं द्यःपिं धायेवं तःधं जुइ मखु, झी बुद्ध धर्मय्। मनूत नं द्यःपिं नं प्यंगू दुर्गतिइ च्वंपिनिगु स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् इपिं न्ह्याबलें नं मिखायात, न्हाय्पंयात, व थें तुं न्हाय् म्हुतु शरीरयात खुसि यायेत न्ह्याबलें नं बाहिरं वइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शय् भुले जुइगु स्वभाव, तासय् जुइगु स्वभाव, आसक्ति जूगु स्वभाव कारणं यानाः इपिं काम लोकय् च्वंपिं। अय्सा द्यःपिं नं काम लोकय् च्वंपिं। थ्व द्यःपिं जुयाः तःधंपिं मखु। इपिं नं कामय् भुले जुइपिं। इपिं नं मिखायात खुसि यायेत, न्हाय्पंयात खुसि यायेत, शरीरयात खुसि यायेत उतिकं हे गु आसक्ति जुयाः, तासय् जुयाः, भुले जुयाः जीविका हनी। थ्व ग्वःगु 11गू छु लोक धाःगु? कामलोक। कामलोक। अले थ्व हे कामलोकं च्वय् थाहां वल तिनि, अले रूपलोक वइ। रूप ब्रह्मलोक। ब्रह्मलोक निगू दु। छगू रूप ब्रह्मलोक, ला, अनं लिपा अरूप ब्रह्मलोक। निगू ब्रह्मलोक दु। आ, उकिया विषय झी म्वाःनि। छाय्धाःसा ब्रह्मलोक धइगु विषय ध्यान नाप स्वापू जुइपति। होला। कामलोक धकाः धइगु गुगु झी पाप व पुण्य नाप सम्बन्ध जूगु लोक। अय् धाःसा थू ला? थू मखु। कामलोक धकाः धइगु छु पुण्य व पाप नाप स्वापू जूगु लोक धकाः। पाप याःसा प्यंगू दुर्गति, पुण्य याःसा मनुष्य लोक व खुगू देवलोक। पाप व पुण्य लोकयात कामलोक धाइ। होला। अनं लिपा ब्रह्मलोक धकाः धइगु छु नाप सम्बन्ध जुयाच्वं ले धायेबलय् ध्यान नाप स्वापू जुयाच्वं धाइ। पुण्य जक यानाः दान जक बियाः ब्रह्मलोकय् थ्यने मखु। शील पालन जक यानाः ब्रह्मलोकय् थ्यने मखु। ब्रह्मलोकय् वनेत छु यायेमाल? ध्यानय् च्वनेमाल। कि रूप ध्यान कथं प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान प्राप्त याना कायेमाल। अथे मखुसा आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञानासंञ्ञायतन अरूप ध्यान लाभ याना कायेमाल। रूप ध्यान प्राप्त याना कयाः बिज्याःपिं रूपावचर ब्रह्मलोकय् थ्यनी। अरूप ध्यान प्राप्त याना कयाः बिज्याःपिं अरूपावचर ब्रह्मलोकय् थ्यनी। अय्‌जुयाः ब्रह्मलोक धकाः धइगु ध्यानया विषय खः। कामलोक धइगु पाप व पुण्य विषय खः। थ्व नं झी सीका तयेमाल। आः निर्णय यायेमाल कि सिनावने धुंकाः, मृत्यु जुयावने धुंकाः गन वनेगु धकाः थः हे निर्णय। नरक लोकय् वनेगुसा छुं हे थाकु मजू। छु यायेमाः? बांमलाः थें जुयाच्वं। उकियात यक्व उत्साह याये नं माःगु मखु, बाखं न्यने माःगु नं मरु, ज्ञान गुण काये माःगु नं मरु, बिहारय् वने माःगु नं मरु, मन्दिरय् वने माःगु नं मरु, ला? प्यंगू दुर्गति पतन जुइत ला छुं हे याये मखु, उथें हे वनी। खुसि क्वय् लः बगय् जुयावं थें बगय् जुयावनी। आः सुगतिइ वनेत का थाकु, ब्रह्मलोकय् वनेत का थाकु, सुगति लोकय् वनेत भचा उत्साह यानाः धर्मकर्म यायेमाल, पुण्य यायेमाल। ब्रह्मलोकय् वनेगु खःसा उलि जक यानाः नं मगाःनि, अझ छु यायेमानि? ध्यान भावनाय् लगे, थःगु चित्तयात परिशुद्ध यायेमानि। अय्‌जुयाः थ्व छगू छगू विषय कनाच्वनापिन्त हाकनं लुमंके, प्यंगू दुर्गति धइगु पापया विषय, सुगति धइगु पुण्यया विषय, ब्रह्मलोक धइगु ध्यानया विषय। अनं लिपा थ्व स्वंगू लोकं नं पार जुयावनेगु खःसा, तरे जुयावनेगु खःसा, दुःखं मुक्त जुयावनेगु खःसा, अले मेगु विषय खःसा, छु विषय ले व? मार्गफल, लोकोत्तरया विषय खः। उकियात छु धाइ? लोकोत्तर। लोकोत्तरया लोकं उत्तर जुयावनेगु। धायेबलय् ग्वःगु दु आ? प्यंगू दु। हँ? थ्व लोकय् प्यंगू मार्ग दु। झीगु जीवनय् थःगु न्ह्याकागु नित प्यंगू मार्ग दु। छगू मार्ग दु दुर्गतिइ वनेगु मार्ग, छगू मार्ग सुगतिइ वनेगु मार्ग, छगू मार्ग ब्रह्मलोकय् वनेगु मार्ग, छगू मार्ग लोकं हे उत्तर जुया वनेगु मार्ग। आः गुके वनी झी? गुके वनी न्ह्या? लोकोत्तर वनी। गुके वनी न्ह्या? लोकं हे उत्तर जुया वनी। आः लोकं हे उत्तर जुया वनीगु खःसा थ्व काम लोकया विषयं नं मुक्त जुइमानि का। म्हुतुं जक धयां ला मगाः धयां ला। धायेबलय् लोकोत्तर धकाः झीसं धाइ। यायेबलय् फुक्कं काम लोकयात मिले जू यात ला। मृत्यु लिपा गन वनाः जन्म काइ? काम लोकय् जन्म काइ। अय्‌जुयाः थौं झी थ्व छलफल यायेत्यनागु तसकं हे महत्त्वपूर्ण विषय। थ्व काम छन्द धयागु तसकं हे तःधंगु पाप, तसकं हे शक्तिशाली पाप। मेमेगु थें मखु, तसकं हे शक्तिशाली गति। अनं लिपा आः थ्व कामयात भगवान बुद्धं उपमा बियाबिज्याःगु म्हिगः नं झी छलफल याना नि। कामयात उपमा बियातःगु गथे ले धायेबलय् छगू छगू रंगं मिश्रित जूगु लः समान। ला? कलर दुगुपतिं लः समान। ह्याउँगु तःसा ह्याउँगु थें खनेगु, म्हासु तःसा म्हासु थें खनेगु। व थें तुं हे थ्व मिखा न्हाय्‌पं न्हाये मदु शरीरं बाहिर लोकय् गथे गथे स्वल अथे खनेगु। थ्व काम सम्बन्ध ला, काम चित्त तयाः काम छन्द दत धाःसा उकथं खनेगु पति। अय्‌जुयाः रंग छिनातःगु लः समान धाःगु। अले मेगु छगू नं उपमा बियाबिज्याःगु दु कि थ्व काम छन्द धकाः धइगु ऋण काये थें। ऋण जुइगु धाइ नि झी। ऋण जुइम्ह व्यक्ति ला, सुं व्यक्तिके झीसं ध्यबा त्यां कयातल धाःसा ऋण जुल थः। अले व ऋण कयातये धुंकूम्ह व्यक्ति व ऋण काये माःम्ह वल धकाः धाःसा गय् जुइ ले? कि ग्यानाः बिस्युं वने माल, कि मछालाः च्वने माल, कि छ्यं क्वसिकाः च्वने माल। ला बिस्युं नं वने मखन, छखे वलाः वन धाःसा, न्ह्यःने वल धकाः धाःसा, ले वं छु याइ? न्ह्याक्व ब्वःब्यूसां नं सह याये माल। निन्दा याःसां नं सह याये माल। ला, न्ह्यागु धाःसां नं सह याये, विरोध याये फु। उइगु न्ह्यःने न्ह्याबलें नं छ्यं क्वसिकाः च्वने माल। अथे मखु ला, व्यवहार लोकय् अथे ला। यक्छि न्ह्याम्ह सःस्यू मनू जुइमा, यक्छि न्ह्याम्ह कुलवान जुइमा, ला, ऋण कयातयेगुलिं उइगु न्ह्यःने छ्यं क्वसिके माली। काम छन्द धइगु नं उया उया। ए धल्ला मथूनि, आः कना हे ला। काम छन्द धइगु नं उया उया। यदि छपिन्सं उदाहरणय् छगू बी, छपिनि श्रीमतीत यक्व हे यः खःसा, ला, यः नि, यः धइगु हे काम छन्द। अले व यः धकाः वं स्यू। वं स्यूबलय् वं छु याइ ले? उइगु भचा बढे याइ का ले। माला। छपिन्सं उइत यक्व माया दु धकाः वं स्यू, यः धकाः स्यूबलय् वं छु याइ? थःगु भतिचा पर्सनालिटी बढे याइ का। माग तइ का। जितः व माः, थ्व माः, थथे यायेमाः, अथे यायेमाः, मयातले छु जुइ? छपिन्त माया नं पाके जुइ मखु, छपिन्त साक्क पिंक जुइ नं नके नं मखु। अले छु जुइ ले? कलाःया न्ह्यःने अले छ्यं क्वसिके माली। दक्वसिबय् बांलाःगु उदाहरण ब्यु है। लोकय् समाजय् न्ह्याक्व हे तःधंम्ह मनू जूसां नं, ला, संघ संस्थाय् अन अध्यक्ष जुइमा, कोषाध्यक्ष जुइमा, अन महासचिव जुइमा, छेँय् वने धुन श्रीमतीया न्ह्यःने सु ले? थ्व ला काम छन्द धकाः धाल, अय्‌नं छ्यं क्वसिकाः च्वने माली। कामय् भुले जुइम्ह व्यक्ति गुबलें व छ्यं थस्वइका च्वने फइ हे मखु। जिथाय् हुँ। व क्वय् हे लाइ का। च्वय् च्वने फइ हे मखु, उइगु पसलाय् लये दइ मखु। ग्यानाच्वनेमाली का। भयभीति जुइकाच्वनेमाली का। थ्व ला जिं छगू उदाहरण जक बियागु। मेमेथाय् नं न्यंकं अथे हे जुइ का। गुलिं गुलिं झी व्यवहारय् धाइ नि, देशय् च्वंम्ह राजा जूसां छु याये, महारानीत ग्याः धाइ। अथे धाइ मखु ला। झी नं अथे ला। गुबलें गुबलें। व्यवहारय् झी अथे जुइ हो। अय्‌जुयाः थ्व बाखं थुइका कयाः कामच्छन्द धकाः धयागु धायेबलय् रिङ कयातःम्ह थें जुइ। न्ह्याबलें ग्याना जुइमाली। न्ह्याक्व निन्दा वःसां सह यायेमाली। ब्वःब्यूसां सह यायेमाली। मज्यू ज्या याःसां सह यायेमाली। छु ला? गुलि तक झीपिं क्वय् लाकाच्वनेमाः, गुलि तक कमजोर जुइकाच्वनेमाः, गुलि तक झी ला दुर्बल जुइकाच्वनेमाः। छुकिया कारणं यानाः? कामया कारणं यानाः। अय्‌जुयाः रूपया ल्यूल्यू ब्वाँय् जुल ला, शब्दया ल्यूल्यू ब्वाँय् जुल ला, गन्ध सुगन्ध ल्यूल्यू ब्वाँय् जुल ला, नयेगु त्वनेगु रसया ल्यूल्यू ब्वाँय् जुल ला, आम शरीरत स्पर्श मालीबलय् जुइ वइ वः। हला? का, अय्‌सा आः छोटकरीं थुल मखु ला, कामच्छन्द धयागु छु खः धकाः थुल? बांलाक हे थुल? का, कामच्छन्द, आः थ्व व्यवहारय् खँ जिं कनागु थ्व हे। ध्यानया पाखें कनेगु ला अझ बाकि हे दनि। थ्व व्यवहारिक कथं जक कनागु का। आः यक्वसिया थ्व हे कामच्छन्दया कारणं यानाः मनूतय् नयेगु त्वनेगु दु ला मदु ला, च्वनेगु दु ला मदु ला, हरेक थुके ल्यूल्यू ल्यूल्यू ब्वाँय् जुयाः थःगु जिन्दगी हे बिते जुयावनीगु। जिन्दगी हे बिते जुयावनी थ्व कामया लागि। मेगु छुकिया हे लागि मखु। धर्म मसिल ला, ज्ञान मन्त ला, ध्यानया अभ्यास मन्त ला, थुके हे का, थ्व हे का जिन्दगी। मेगु जिन्दगी झीत मदु। अय्‌सा थ्व ठीक जू? थ्व तरिका ठीक जू ला? मजू। तरिका ठीक मजू। हँ? अनं लिपा आः झी वनी दोस्रोपट्टि, हँ? का, झी श्रद्धालु उपासक उपासिकापिं, आः झी दोस्रोपट्टि छु ले धकाः धायेबलय् थ्व कामच्छन्द गय् यानाः उत्पन्न जुइ। न्हाचः झी ब्याकेनु छु ले, कामच्छन्द धयागु छु खः? आः थ्व कामच्छन्द गय् यानाः उत्पन्न जुइ? थ्व नं तसकं हे महत्त्वपूर्ण। कामच्छन्दयात हटे यायेगु खःसा, कामच्छन्दयात मदय्‌का छ्वयेगु खःसा, दक्वसिबय् न्हापां कामच्छन्द गय् यानाः दयावइ, व नि थुइके माल। गथे कि रोगयात मदय्‌का छ्वयेगु खःसा न्हापा रोगया कारण हे थुइके माल नि। मखु ला? रोगया कारण थुल धाःसा रोग मदय्‌का छ्वयेगु थाकु जुइ मखु। अथे तुं हे आः थ्व कामछन्द गय् यानाः दयावइ। भगवान बुद्धं छगू थुकियात तसकं बांलाःगु पति उपदेश कनाबिज्याःगु, जिं पालि नं धाइ, अले उकिया जिं अर्थ बी। गु कि, शुभनिमित्तं भिक्खवे अयोनिसो मनसिकरन्तो अनुपन्नो च कामच्छ uppajjati। Uppanno च कामच्छन्दो भिय्यो भावाय वैपुल्लाय संवत्तते। तसकं हे बांलाःगु पति का। अय् धाःगु छु ले? भिक्षुपिं, गुम्ह व्यक्तियाके अयोनिसो मनसिकार दइ। थ्व शब्द छिल दु न, छु धाःगु अयोनिसो? अयोनिसो मनसिकार दइ। अय् धयागु छु, होश दइ मखु, स्मृति दइ मखु, ला? वाः चाइ मखु। झी नेवाः भाषां धाइ नि, वाः चाइ मखु। वाः चाय्‌के मफतले, होश मतले, स्मृति बमतले, सति मतले, उइत छु धाइ? अयोनिसो मनसिकार। मनसिकार ला मनसिकार खः, तर उगु मनसिकार, गय् मनसिकार ले अयोनिसो मनसिकार, गलत धारणा कथं मिले मजुइक मनसिकार यात ला, अले वं मिले मजुइक वं गय् यानाः वं मनसिकार याइ ले धायेबलय् रूप खंसां नं शुभ कथं काइ। छोटकरीं धाये, रूप खंसां, शब्द न्यंसां, न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध वःसां, म्हुतुयात रस वःसां, शरीरयात स्पर्श वःसां, व आरम्मणयात वं गय् तरिकां मनसिकार याइ ले धायेबलय् अयोनिसो। अयोनिसो कथं मनसिकार। छाय् अयोनिसो मनसिकार याइ ले? इमित होश हे मदु। वाःचाः हे मखु। अले अयोनिसो तरिकां मनसिकार यायेबलय् गुकथं याइ ले धायेबलय् बाहिरं वःगु रूप शब्द गन्ध रस स्पर्शयात वं छु याइ? थ्व शुभ खः, थ्व नित्य खः, थ्व सदाकालिक खः, थ्व सुख खः, थ्व प्रिय खः, थ्व मनाप खः, थ्व कान्त खः, थ्व इष्ट खः धकाः वं छु याइ? बाहिरं वइगु आरम्मणयात अयोनिसो मनसिकार कथं कयाः उकेत छु याइ वं? ज्वनी। छुकेत ज्वनी? रूपयात नं ज्वनी, शब्दयात नं ज्वनी, फुक्कयात ज्वनी। गय् तरिकां ज्वनी? शुभ खः धकाः ज्वनी। ला? नित्य खः। नित्य खः धकाः ज्वनी। शुभ खः, नित्य खः, सुख खः, ला? व थें तुं हे प्रिय खः, मनाप खः, इष्टकान्त खः धकाः ज्वनी। आः अथे ज्वनीबलय् छु जुइ ले? ज्वन ज्वन का। ज्वजक ज्वनाः ला अथे मखु नि। आः ज्वने धुन ला गुगु झीगु थ्व मन ला बाहिर आरम्मणयात उकथं ज्वने धुन ला अन छु वइ ले धकाः धायेबलय् व ज्वने साइतय् म्हिगः नं ठीक कना नि। झीगु चित्त सन्तानय् दुने सुलाच्वंपिं सुपिं दु? पशु दु, पशु दु। उकियात छु धाइ? क्लेश, क्लेश। आः मन चित्त सन्तानय् दुने सुलाच्वंगु दु। पिने स्वःसा खने मरु व, तर दुने दु। व सारा संकल्पनिसें वयाच्वंगु पति दु। छगू जूनि आजक दुगु पति मखु दु। न्हापांया जूनिनिसें वयाच्वंगु व। न्यागू झिगू मखु, सछिगू लाखौ करोडौं जूनिनिसें व वयाच्वंगु पति। व तसकं हे शक्तिशाली। व गन दु ले? आम मनय् दुने दु। मनय् दुने दु व। ला? व अनुशय कथं द्यनाच्वं धाइ। वइत छु धाइ? अनुशय। अनुशय धयागु छु? शय धयागु छु? द्यनाच्वं। आः मनय् दुने व द्यनाच्वं। अले व द्यनाच्वंम्हय्सित म्वाःसां म्वाःसां थनी व। थनी व। व द्यनाच्वंम्हय्सित थनी। छुकिं थनी ले? पिने वःगु रूप स्वयाः थनी, शब्द न्यनाः थनी, गन्ध सुगन्ध यानाः थनी। व आरम्मण ला मिखां रूप, आः छगू जक काये जिं उदाहरण छगू थुइकेत। मिखां रूप खन, खंसां छुं जुल मखु नि। आः खन खन मात्र, छुं ला मजू। तर खन खन मात्र मयासें वं छु यात? व मिखां खंगु रूपयात ला मनं सालाः यात। रूप ला गन दु गन दु का। तर मनं छु याइ? मन धयागु गय् पति न्ह्याथाय् रूपसां सालाः काये फु। अले व मनं सालाः याइ। सालाः याः गन याइ? मिखाय्। अन छगू छु दु ले धयाः जिं उखुन्हु तक कना नि, उकियात चक्षु प्रसाद धाइ। चक्षु प्रसाद। व चक्षु प्रसादय् दुने छगू चित्त उत्पन्न जुइ। मन उत्पन्न जुइ। उकियात चक्षु विज्ञान धाइ। छु विज्ञान? चक्षु विज्ञान। व उत्पन्न जुइगु थाय् गन? चक्षु प्रसादय्। अय्सा चित्त उत्पन्न जुइगु थाय् गन ले? सीकातिं झीत अभिधर्मय् विस्तृत रूपं वइ, आःयात सीकि। चित्त उत्पन्न जुइगु गन धकाः धाल ला? गन गन का चित्त उत्पन्न जुइ ला? अय्नं धाये म्वाये, आः सीकातिं। चित्त उत्पन्न जुइगु थाय्, चित्तया भूमि धाइगु त। अभिधर्मय् चित्तया भूमि, चित्त उत्पन्न जूगु थाय् गन ले धायेबलय् चक्षु प्रसादय् चित्त उत्पन्न जुइ का। चक्षु प्रसाद। चक्षु प्रसाद गन? थ्व मिखाय् दुने हाकुसे च्वंगु पति गुगु अन लाल थें दइ, व रूप स्वये फुगु थाय् खः। थ्व मिखा छगलं फुक्कं रूप ला स्वये फइ मखु नि। व हाकु छकू जक दइ। अन का चक्षु प्रसाद। धायेबलय् चित्त उत्पन्न जूगु थाय् गन? चित्त अन उत्पन्न जुइ। अले चित्त उत्पन्न जक जुयाः मखु, चित्त उत्पन्न अन जुइसाथं स्वंगू सम्बन्ध जुइ धुंकल। मिखा नं दु, रूप नं दु, थ्व चित्त उत्पन्न जुइ धुंकल। थ्व स्वंगू नं सम्बन्ध जुयाः इत छु वइ ले धायेबलय् स्पर्श वइ। छुकिया सम्बन्ध स्पर्श वइ? रूपया सम्बन्ध स्पर्श। उकियात छु स्पर्श धाइ ले? चक्षु सम्फस्स धाइ। थ्व फुक्कं अभिधर्म ख्यलं च्वना। छु? चक्षु सम्फस्स। व स्पर्श चक्षु सम्फस्स। अले व चक्षु सम्फस्स वये धुन, फस्सया कारण यानाः उइत छु वइ ले? वेदना उत्पन्न जुइ, वेदना। थ्व काम छन्द गय् यानाः उत्पन्न जुइ धकाः क्यनेत्यनागु। अब उइत छु वइ? स्पर्श वये धुन छु वइ? वेदना। वेदना उत्पन्न जुइ, वेदना। वेदना धइगु छु ले? अनुभव। अनुभव। छुकिया अनुभव ले? रूपया अनुभव। रूपया अनुभव वइ। गुया तरिकां अनुभव वइ ले उइत? नाना प्रकारया अनुभव वइ का। यःसा व रूप यः खःसा, प्रिय जू खःसा, कान्त जू खःसा, नित्य धकाः काःसा, शुभ धकाः काःसा, सुख धकाः काःसा, गय् वेदना वइ ले? सुख वेदना वइ। सुख वेदना। सुखया वेदना वइ। यः नि, यः यः स्वये दइबलय् सुख मजुल ला? सुख जुइ हे जुइ। धायेबलय् आः उइत छगू अनुभव वल कि थःम्हं मिखां खंगु रूप प्रिय धकाः काल, मनाप धकाः काल, इष्टकान्त धकाः काल, नित्य शुभ धकाः काःबलय् उइके मनय् छु वल? सुखया अनुभव वल। छुकिया अनुभव वल? सुखया अनुभव वल। सुखया अनुभव उइत वयेसाथं, सुखया अनुभव वयेसाथं आम छःपिंगु चित्त सन्तानय् अन द्यनाच्वंम्ह छम्ह दनि नि। सु द्यनाच्वं ले? रागानुशय धकाः धाइ, काम छन्द धाइ, तृष्णा धाइ, लोभ, यक्व नां दु उइत। छगू थगू थासय् छ्यलेगु शब्द पाः, तर न्ह्यागु हे जूसां नं थुइकेत थ्व फुक्कं शब्द तयागु ला। छु धाइ? शब्द छ्यलेगु ला राग, राग अनुशय धाइ उइत। आम चित्त सन्तानय् व सुलाच्वं, द्यनाच्वं। आः उइत मेसेज बी धुंकल का, छन्त ला सुखया अनुभव। आः व सुखया अनुभव वःबलय् ला, आहा, उइला द्यनाच्वंम्ह गुम्ह व राग वा काम बिस्तारं दना वइ का। उइला यः पावय् जुल नि, पावय् जूबलय् न्ह्यलं चाल। अनुशय द्यनाच्वंम्ह न्ह्यलं चाल। थौं सुनां? व हे आम अनुभवं थौं। अनुभवं थौं। अनुभव गनं वः? स्पर्शया कारणं यानाः वः। स्पर्श गय् यानाः वः? व रूप, चक्षु प्रसाद चित्त उत्पन्न जूगुलिं। आः व चित्त उत्पन्न जुइत छु सम्बन्ध जू? रूप सम्बन्ध। रिटर्न वइ का हाकनं। हाकनं अन क्वहां वनी का ला। मिखां रूप खन, रूप खनसाथं चक्षु विज्ञान वल, चक्षु प्रसादय् चित्त उत्पन्न जुल, चित्त उत्पन्न जुइसाथं उइत स्पर्श वल, स्पर्शया कारणं यानाः उइत अनुभव वल, अनुभव वयेसाथं द्यनाच्वंम्ह राग दना वल। दना वः खन कि मखन? आम दना वःयात वाःचाय्‌के हं। द्यनाच्वंगु ला मखं नि। द्यनाच्वंगु खने फुसा ला तसकं हे बांलाः। द्यनाच्वंगु खँ हे मखं। कम से कम द्यनाच्वंगु मखंसा, छाय्‌धाःसा व चित्तय् क्वस्याच्वंगु। खने मदय्‌क व द्यनाच्वंगु। व द्यनाच्वंगु खंकेत विपश्यना ज्ञान मानि का। विपश्यना ज्ञान मदय्कं तुं तिनाच्वँ छुइ फइ हे मखु। छुइ फइ हे मखु। पिने स्वयां छ्वये फु मखु, खँ ल्हानां छ्वये फु मखु, किताब स्वयां छ्वये फु मखु, बाखं न्यनां छ्वये फु मखु। थ्व स्वयेत ला विपश्यना ज्ञानं हे छ्वये मानि। आः व स्वयेगु झीत मफु। कम से कम भगवान बुद्धं कना बिज्याइ, व द्यनाच्वंगु स्वये मफुसा कम से कम व दनावःगु ला खंकि। दनावःगु ला खंकि। उकियात छु धाइ? अनुसय धाःगु द्यनाच्वंगु अवस्था। व दनावःगु धइगु छु ले? पर्युत्थान धाइ। छु धाइ? पर्युत्थान। चारैतिरं दनावल। सु दनावः? द्यनाच्वंम्ह सु हो? नां नं धाये सय्के माल नि। द्यनाच्वंम्ह सु? क्लेश धयागु मखु, क्लेश फुक्कं क्लेश। नां हे तोके यानाः धाये माल का। व दनावःम्ह सु? राग, राग, राग। नां तोके यानाः धाये माल। क्लेश धाल धाल गुलि दु गुलि दु का। मला। आः झी कनाच्वंगु छु ले? राग। रागया विषयलय्। अथे मखुसा मेगु नां छु धयो? कामछन्द। आः कामछन्द दनावल। गय् यानाः दनावल ले? परिउत्थान। परि धयो छु ले? चारैतिर छचाःखेर खेर दनावल। बिस्तार बिस्तार दनावल। भगवान बुद्धं कना बिज्याइ भिक्षुपिं, छिमित आः नं लानि। आः नं लानि। आम चारैतिरं दनावःम्ह व रागयात, व चारैतिरं दनावःम्ह व कामछन्दयात खंकाः अन हे निर्मूल याये फःसा छंगु पाखें छुं हे पाप जुइ मखु। छुं हे अकुशल जुइ मखु। दनातिनि हो नि, जू घटना ला छुं हे मजूनि नि, ला? दनातिनि हो। कम से कम भिक्षुपिं, व दनावइगु अवस्थाय् छिमिसं वाःचाय्के फःसा, योनिसो मनसिकार याये फःसा, होश तये फःसा, इत अन हे क्वचिले फु। अन हे क्वचिला तये फु। आः छु याये? दनावः नं मखं। दनावये धुंकल। व दनावः नं मखं व। चारैतिरं बिस्तार बिस्तारं थाहां वये धुंकल। व थाहां वः नं मखं, दनावः नं मखं, उइत होश दु हे मखु। व गन? बेहोसय् लाना। उइ ला खालि छु ले? व रूपया प्रति भुले जुयाच्वन। आहा, गुलि बांलाः, गुलि ज्यू, गुलि यःम्ह, ला, जिगु हे खः व, जिं धाःथें दुम्ह खः, जितः मालीबलय् न्ह्याबलें नं पावय् जुइम्ह खः। उयाउलि भुले जुयाच्वंबलय्, उयाउलि आसक्ति जुयाच्वंबलय् चारैतिरं व गु राग अनुसय दनावः उइत मखं। आः मखंबलय् क्वचिले फइ? आः बिस्तारं दनावःम्ह गन तक दनावइ ले धायेबलय् क्रिया याःबलय् तक दनावइ। ज्या याःबलय् तक दनावइ। व सुम्क च्वने हे मखु। अले चारैतिरं दनावः वं चुच्छंग थाहां वल वं छु याइ? आः सह हे याये मफुत। रागं सह याये मफुत उइत, कामं सह याये मफुत उइत, तृष्णां नं लोभं सह याये मफुबलय् आः छु याइ वं? के म्हुतुं शब्द पिथाइ। सह हे याये मफये धुंकल, कन्ट्रोल हे मदये धुंकल, कन्ट्रोल मदये जूबलय् वं छु याइ ले? म्हुतुं सां पिथाइ। अले छु याइ ले? आः न्ह्याथे यानासां दुने अन गुजु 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 मिनाच्वंगु पतिं तल पिछ्वये माल नि। अले बम पड्के जूसें ला चर्के जुइ। अय् जुया। आः व चर्के जुइ रे छु याइ ले? कि पागल जुइ। व रूपया सम्बन्धं मनूत गुलि पागल जुइ धाइ नि। व हे जुइपिं दु ला? दु कि मदु? व रूपया प्रति आसक्ति जुल ला मनूत पागल जुइ। द्यंसां न्ह्यः मवः, व हे रूप दु। नःसां नये मफु उइत। ला? व हे तुं पासापिं नाप च्वंसां च्वने मफु। एकान्तय् च्वनेमाः, व हे रूपय् जक बिचाः यानाच्वने। गुलिं गुलिं थ्व ल्याय्म्ह ल्यासेया टाइमय् व जुइ नि। अले मांपिन्सं नि, बाबु छन्त छु जुयाच्वन? कने नं मफु। आः कलेजय् खंम्ह रूप, मला, बसय् नापलाःम्ह रूप, वा लँय् वंबलय् नापलाःम्ह रूप, पिकनिक वंबलय् नापलाःम्ह रूप, थथे जुल, अथे जुल धकाः मांयात गय् यानाः कना। अले मनय् दुने गुजु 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 मिनाच्वनी। अले व हे रूप लुमंकाच्वनी, व हे रूपया बारे मनस्कार यानाच्वनी। तर गुयागु तरिकां मनस्कार याःगु ले? अयोनिसो तरिकां मनस्कार याःगु। अयोनिसो मनस्कार याःगु कारणं यानाः आः चारितिरं राग दनावल। दनावःबलय् छु यात? च्वनाच्वने मफुत, सह यानाः सह याये मफुत। न्ह्यः वःगु नं मखुत, नःसां त्वंसां याये फु मखुत, छथाय् च्वने फु मखुत। अले छु याइ? छुं छन्हु पासा नापलानाः आः म्हुतुं छु याये माल? व रूपया बारे खँ कनेमाल वइत। जिं खंम्ह रूप थथे अथे, नापलाःम्ह रूप थथे अथे, फुक्क खँ ल्हात। आः वं शब्द छ्यलेगु शब्दत कुशल सहगत शब्द कि अकुशल सहगत शब्द ले? अकुशल। व रूपया बारे वं खँ ल्हाइगु गुयागु खँ ले? पुरा हे गुयागु खँ? काम झन झन वृद्धि जुयावइगु शब्दत। राग झन झन वृद्धि जुयावइगु शब्दत। वं पुरा हे शब्द छ्यले। धायेबलय् ला वं म्हुतुं छु यात? पाप कर्म यात। पाप कर्म जक अथे का। थुल ला? अनं लिपा म्हुतुं जक मखु नि, गुलिं गुलिं ला खँ ल्हानां जक नं मजिल। आः छु याये माल? शरीरं नं ज्या याये माल। आः व रूप प्राप्त याना कायेगु निंतिं व न्ह्यागु नं याइ का। न्ह्यागु नं याये फइ। मांयात नं त्वःते फइ व, बौयात नं त्वःते फइ, परिवारयात नं त्वःते फइ। अनं लिपा उलि जक मखु, उखेपाखे व रूप खंम्ह उखेपाखे ला मां बौपिं विरोध यात धाःसा, दाजुकिजापिं विरोध यात धाःसा, इपिं नाप ल्वायेत नं तयार, स्याये पालेत नं तयार, न्ह्यागु यायेत नं तयार। हाकनं व रूपयात यय्कातःगु कारणं यानाः मेम्ह छम्हस्यां व रूपयात यय्कः वल धकाः धाःसा व नाप न्ह्यागु यायेत नं तयार। धायेबलय् वं शारीरिक कथं नं न्ह्यागु हे पाप याइ। प्राण हिंसा यायेत नं तयार, स्याये पालेत नं तयार, इमित दुःख कष्ट बीत नं तयार। छुकिया कारणं यानाः? रागया कारणं यानाः, कामछन्दया कारणं यानाः। उलि तक भयानक थ्व संसारय् कामं अन्ध जूम्ह व्यक्ति, रागं अन्ध जूम्ह व्यक्तियात थ्व संसारय् न्ह्यागु हे पाप याये फइ। प्राण हिंसा नं याइ, खुया कायेगु नं याइ, व्यभिचार यानाः जीवन हनी, मखु खँ ल्हायेत, चुकुलि खँ ल्हायेत व ग्याइ मखु, यक्व न्ह्यागु पाप यायेत नं व तयार। छाय्? बेहोस जुइ धुंकल। छुकिं बेहोस जू? कामं बेहोस जुइ धुंकल। व रूपया प्रति आसक्ति जुयाः, शब्दया प्रति आसक्ति जुयाः उलि तक अकुशल कर्मय् लगे जू वइ। अय्‌जुयाः साधारण पति मखु, गुकी आः उयागु कामं अन्ध जुइ धुंकूम्ह व्यक्तियात भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याइ, कना बिज्याइ छु ले? उत्पन्न मजूगु कामछन्द नं उइत उत्पन्न जुइ। होला? उत्पन्न मजूगु कामछन्द उइत उत्पन्न जुइ। उत्पन्न जुइ धुंकूगु कामछन्द अझ अझ नं वृद्धि जुयावनी। रोके नं रोके याये फइ मखु। रोके नं रोके याये फइ मखु। उयागु कामछन्द सुथय् ध्यलं चाःबलय् निसें बहनी द्यंबलय् तक झीसं गुलि जक कर्म यात। वचनं नं उतिकं कर्म यात, शारीरिक कथं नं उतिकं कर्म यात, अनं लिपा मनं गुलि कर्म यात ले? लाखौं, करोडौं, अरबौं, खरबौं तक। व हे रूपया सम्बन्धं उलि तक झीसं कर्म। भगवान बुद्धं थ्व हे कर्मया कारणं यानाः संसारय् झीपिं जन्म काकां मृत्यु जुजुं, जन्म काकां मृत्यु जुजुं थ्व संसारय् चाःहिलाच्वनेमाःगु कारण हे छु ले? थ्व हे कामछन्दया कारणं। थ्व हे कामछन्दया कारणं। उलि तक भयानक। गबलय् तक थ्व कामछन्द झीगु चित्त सन्तानय् दइ, अबलय् तक झीत न्ह्यः वइ नं मखु, न्ह्याम्हसित छुं न्ह्यः वइ मखु। नये त्वने साक्क नये फुइ नं मखु। पासापिं नाप च्वंसां बांलाक इपिं नाप च्वने नं फइ मखु। परिवारपिं नाप च्वंसां नं सुखपूर्वकं च्वने फइ मखु। थः श्रीमती दःसां हे श्रीमती नाप बांलाक च्वने फइ मखु। काय् म्ह्याय्‌पिं दःसां काय् म्ह्याय्‌पिं नाप बांलाक च्वने फइ मखु। मन गन वनाच्वंगु दु? म्येया रूपय् लुलुब्वाँय् जुयाच्वंगु दु। न्ह्यः श्रीमती छेँय् दु, तर मन गन? म्येया रूपय् लुलुब्वाँय् जुयाच्वंगु दु। अले सुख दइ? श्रीमती दःसां सुख मदु। श्रीमती दः, थः श्रीमान दःसां सुख मदु। मन म्येया रूपय् लुलुब्वाँय् जुइ। छुकिया कारणं यानाः? कामछन्दया कारणं यानाः। अय्‌सा थ्व गुगु अयोनिसो मनसिकार कथं रूपया सम्बन्ध, व थें तुं हे शब्द, गन्ध, रस, स्पर्श सम्बन्ध र अयोनिसो मनसिकार कथं झीसं यात धकाः धाःसा इत न्ह्याबलें नं छु वइ ले धायेबलय् व कल्पनायात छु कल्पना धाइ? काम कल्पना धाइ। छु कल्पना? काम। काम कल्पना। उकिया ठ्याक्क उल्टा छु ले? सम्यक संकल्पना। काम कल्पनाया सम्यक संकल्पना। सम्यक संकल्पनाय् नं स्वंगू दु। आः जिं लिपा कने व। आः इत नां सम्यक संकल्पनाय् स्वंगू दु। नेक्खम्म संकल्प, अव्यापाद संकल्प, अविहिंसा संकल्प। काम संकल्पया ठ्याक्क उल्टा खः। आः वया काम संकल्प वइबलय् आः गुम्ह व व्यक्तिपाखें फुक्क हे पाप जुइ छु, प्राणी हिंसा नं जुइ, अदत्तादान खुया कायेगु नं जुइ, रूपयात आः खुसि याये माल नि, उकिया लागि न्ह्यागु नं यात तया, व्यभिचारी जीवन तन तया, श्रीमान दःसां, श्रीमती दःसां, मचाखाचा दःसां न्ह्यागु हे दु तयार जुइ। अनंलिपा मखु खँ ल्हायेत, चुगली खँ ल्हायेत, न्ह्यागु यानासां नं व रूप प्राप्त याना कायेत वं ज्या याइ। अय्‌जुया वया व्यक्तियात 10 अकुशल जुइ। शरीरं याइगु अकुशल नं फुक्कं जुइ, वचनद्वारा याइगु अकुशल नं फुक्कं जुइ, मनद्वारा याइगु अकुशल फुक्कं जुइ। भगवान बुद्धं कन सुनां थ्व अकुशल कर्म याइ, पाप कर्म याइ, उइत थ्व पाप भोग खनेमाली। पाप भोग खनेमाली। गथे रथया ल्यूल्यू वइगु घःचा थें तुं हे संसारभरि थ्व पाप वइगु ल्यूल्यू हे वइ। अले थ्व पापं गन छ्वइ ले? सुगति छ्वइ? ब्रह्मलोकय् छ्वइ? गन छ्वइ? सिधै प्यंगू दुर्गति छ्वइ। धायेबलय् कामछन्दं झीत गन यंकी? भिंथाय् यंकी? भिंथाय् यंकेगु सम्भव हे मदु। भिंथाय् यंकी मखु। गन यंकी? दुर्गति यंकी, दुर्गति। अय्‌सा कामछन्दया लोकय् गन ले? दुर्गति। उलि तक भयानक कामछन्द ला। का, आः झी वनी स्वंगूगु शीर्षकय्। का, श्रद्धालु झी उपासक उपासिकापिं, छकः तसकं ध्यान तयाः झी थ्व धर्म उपदेश न्यनाबिज्यानाच्वँ। पञ्चनीवर धर्म मध्ये दकसिबय् न्हापांयागु छु? कामछन्द। आः तेस्रोयागु शीर्षक कथं झी छलफल यायेत्यंगु छुकी ले धायेबलय् थ्व कामछन्दयात गय् यानाः हटे याना छ्वये। आः कामछन्द दयावल खन नि। आः थ्व कामछन्दयात गय् यानाः झीसं हटे याना छ्वये। थुकियात तसकं थुइके अःपुक ज्ञानमाला म्ये नं हे सुरु याये। नि? ज्ञानमालाय् म्ये छगू दु, तसकं बांलाःगु पति, झी महाप्रज्ञा ऋषिं च्वयाबिज्यानातःगु दु। गुयागु म्ये ले धायेबलय्, झ्यालं फय् वल मत जक सित यःम्ह झ्याःचिगु देह। गबलय् तक झ्याःचि सइ मखु, अबलय् तक छेँय् दुने च्याकातःगु मत सी। आः झीगु उत्साह छु ले? च्यानाच्वंगु मत न्ह्याबलें नं च्याकातये। आः च्यानाच्वंगु मत न्ह्याबलें च्याकातयेत छु यायेमाल? झ्याःचि सय्‌केमाल। झ्याःचि सय्‌केमाल। ला। आः थन तसकं तःधंगु खँत दु का थुके। ला। झ्याः धयागु छु खः? मत धयागु छु खः? फय् धयागु छु खः? फुक्कं थुइके मानि का। ला। अय्‌जा थुकेत तसकं ल्वःपति खः। अय्‌जा व म्ये लुमंकाःगु। हानं भन्ते नं म्ये हाला बिज्याःगु ला। म्ये हालागु मखु हे, बाखं हे ल्वः। उपदेश त। का, आः थुइके का सरल कथं। छेँ धकाः धयागु छु ले धायेबलय् झीगु थ्व शरीर। छेँ धयागु थ्व शरीर। अले झ्याः धयागु छु ले? मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर, न्यापा झ्याः दु झीगु थ्व शरीर। मत धयागु छु ले? ज्ञान, प्रज्ञा, प्रज्ञा। मत धयागु छु? ज्ञान। ज्ञान रूपी मत, प्रज्ञा रूपी मत, मतयात ज्ञान संकेत बी नि। व मत झीगु दुने दु का। अनं लिपा फय् धयागु ले, फय् धयागु पति फुक्क आरम्मण। काम वस्तु का। फय् धयागु छु ले? काम वस्तु का। व छु ले? रूप धयागु नं फय् का। शब्द धयागु नं फय् का। गन्ध सुगन्ध, रस, स्पर्श फुक्कं फय् का। आः पिने व फय् तसकं पावरफुल। हँ? पिने व फय् तसकं पावरफुल। आः व फय् न्ह्याबलें वइपति गन वये? छेँ दुहां वये। आः छेँ दुहां वःसा छु याये सय्‌के माल? झ्याःचि सय्‌के माल। आः झ्याःचि सःसा न्ह्याक्व हे पिने फय् माल। छित मतलब दु? आः वा वइ नि। न्ह्याक्व हे वा वा, छेँय् च्वनाच्वंसा छु ले? वा दाइ हे मखु। उथें पिने वनेमाल धाःसा, आः वा वयाच्वंगु दु, पिने वनेमाल धाःसा छु माल? कुसा माल। कुसां कुया वने सःसा न्ह्याक्व हे वा वा। छु मतलब ला मरु नि। आः झीत छु जुयाच्वंगु ले? वा व कुसां कुया वने मसः। अले छु जुइ? वा दा हे। फय् व झ्याःचि मसः। अले छु जुइ? वा दा सी। अले सामान्य सकसित थ्व हे भाषा नि। अय्‌जुया, आः वा मदय्‌क वनेत छु यायेमाल? कुसा कुइ सय्‌के माल। ला? मत मसीक तयातयागु खःसा छु यायेमाल? झ्याःचि। बाखं थुलि। काम छन्दयात मदय्‌केगु थ्व हे। काम छन्दयात मदय्‌केगु खःसा छु यायेमाल? कुसा कुइ सय्‌के माल, झ्याःचि सय्‌के माल। आः सः कि मसः? आः मसःसा कने। सःसा कने माल। हँ? का, आः मसः धकाः बिचाः यानाः कने माल नि खः। आः झ्याः गय् यानाः चि सय्‌केगु? थुकियात भगवान बुद्धं यक्व यक्व उपदेश कनाबिज्यानातःगु दु। छगू जक मखु, विभिन्न तरिकां कनाबिज्यानातःगु दु। ला, आः गनं सुरुवात यानाः गनं अन्त याः धयागु मरु थुके। न्ह्याथासं वःसां ज्यू। थ्व झ्याःचि सय्‌केत। दकिसिनं बांलाक भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? चक्खुना संवरो साधु, साधु सोताय संवरो। घानेन संवरो साधु, साधु जिह्वाय संवरो। कायेन संवरो साधु, साधु वाचाय संवरो। मनसा संवरो साधु, साधु सर्वत्र संवरो। सर्वत्र संवतो भिक्खु सब्ब दुक्खा पमुच्चति। व बांलाःगु उपदेश। भिक्षुपिं, आम मिखायात संवर याये सय्‌कि। न्हाय्‌पं न्हाय् म्हुतुयात नं संवर याये सय्‌कि। संवर छु? कन्ट्रोल याये सय्‌कि। हँ? मिखा धइगु रूप स्वयेत खः, न्हाय्‌पं धइगु शब्द न्यनेत खः। थ्व मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु धइगु यःगु नं, मयःगु नं, माःगु नं, म्वाःगु नं फुक्क लोकय् दु। व फुक्क स्वयेमाः धइगु ला मरु नि। भगवान बुद्धं नं मिखा दु जुयाः भगवान बुद्धं नं स्वया बिज्याइ थें। अरहन्तपिंके नं मिखा द हे दु। अरहन्तपिन्सं नं स्वयाबी हे बिज्याइ। झी नं मिखा दु, झी नं मिखां स्वये हे स्वइ। तर छु, मिखां स्वयेगु ला छगू हे खः, तर स्वयेगु तरिका पाः। न्हाय्पं ला सकसिगु नं छगू हे खः, तर न्यनेगु पाः। ला, म्हुतु ला छगू हे खः, तर नयेगु तरिका स्वाद कायेगु पाः। शरीर ला छगू हे खः, तर शरीरं स्पर्श कायेगु पाः। थ्व हे पाःगु कारणं यानाः झीत दुःख जुयाच्वं। पाः व। स्वयेगु तरिका पाः, न्यनेगु तरिका पाः, मेगु मेगु ज्या यायेगु तरिका पाः। थ्व ला। भगवान बुद्धपिन्सं, अरहन्तपिन्सं, प्रत्येक बुद्धपिन्सं स्वयेगु तरिका गथे ले, न्यनेगु तरिका गथे ले धायेबलय् वसपोलपिन्सं स्वयेगु तरिका, न्यनेगु तरिका दिट्ठेदिट्ठमत्तं। वसपोलपिन्सं स्वयेगु तरिका गथे? दिट्ठेदिट्ठमत्तं, सुतेसुतमत्तं, मुतेमुतमत्तं। अय् धाःगु छु ले? खंसा खन मात्र, न्यंसा न्यन मात्र, नःसा नः मात्र, स्पर्श वःसा वल मात्र। व मात्रता ग्यानागु कारणं यानाः अनं उखे वं हे मवं। छु मवं ले? यः धइगु नं मवं, मयः धइगु नं मवं, ज्यू धइगु नं मरु, मज्यू धइगु नं मरु। आः ज्यू धइगु नं मज्यू धइगु नं मरुबलय्, यः मयः धइगु नं मरुबलय्, आः वयात सुख दुःख नं मरु। सुख दया वइबलय् यः धाःसां, सुख धाःसां, नित्य धाःसां छु वइ? कामछन्द वइ। यः धइगु हे मरुबलय्, प्रिय धइगु हे मरुबलय्, ज्यू धइगु हे मरुबलय् कामछन्द व द्यनाच्वं, द्यनाच्वं। वसपोलपिन्त द्यनाच्वं नं मरु, लिकयाः हे वांछ्वया तयेगु खः। झीके जक द्यनाच्वं। थ्व धायेबलय् ला वसपोलपिन्त छुं हे दुःख मदु। आः झी अथे खः ला? झीपिं अथे ला? हँ? खंसा खन मात्र ला झी, न्यंसा न्यं मात्र ला झी। अथे खः? झी ला अथे मखु। झीगु तरिका व मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं सुतय् बिज्याःगु। खन खन मात्र याये मफुसा, न्यन न्यन मात्र याये मफुसा याये फइ मखु नि, स्यू व। व खन खन मात्र, न्यन न्यन मात्र याये सुइत याये फइ ले? अरहन्त जुइमानि का। अरहन्तपिन्त याये फइ पति ज्या का थ्व। झीत ला याये फुगु सम्भव हे मदु। अय्‌जुयाः आः व थासय् तक झीपिं वये मफुनिसा कम से कम मिखायात संवर याये सय्‌कि। न्हाय्‌पंयात संवर याये सय्‌कि। न्हाय्‌म्हुतुत संवर याये सय्‌कि। थ्व शरीरयात संवर याये सय्‌कि। बोलीयात संवर याये छु? थ्व भाषां कन्ट्रोल याये सय्‌कि, कन्ट्रोल याये सय्‌कि। मात्रता ज्ञान मदुसां नं संवर याये फु नि झी। हँ? स्वये माः खः, माः माःगुलिं स्वये का आइत, म्वाः म्वाः स्वये मयासें। न्यने मानि आः तक झीत, माः माःगु न्यने, म्वाःगु पति मन्यंसे। व ला झीत याये फु। व नं याये सय्‌कि। व थें तुं हे म्वाः म्वाः खँ ल्हाये मते, म्वाः म्वाः बिचाः याये मते। अयोनिसो मनसिकार हटे या, योनिसो मनसिकार दय्‌कि। का छगू विकल्प भइ। छु यायेत थ्व? दुने मत च्यानाच्वंगुयात बचय् यायेत। वा मदय्‌क वनेत। हँ? वा मदय्‌क वनेत थ्व हे माःगु पति। ला। अन वा धइगु छु ले? फुक्क हे छु, वा धइगु। रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श फुक्क। ला। वा मदय्‌क वनेत, मत च्याका च्वनेत, झ्याः चिसय्‌केत थ्वया पति ज्या का। अनं लिपा भगवान बुद्धं छगू थ्व विकल्प जुल। अले मेगु छगू विकल्प गय् यानाः बिज्याःगु ले धाःसा, भिक्षुपिं, थ्व काम वस्तु बारे योनिसो मनसिकार यायेगु गुकथं ले धकाः धायेबलय् योनिसो मनसिकार धइगु छु? सम्मा संकल्प खः। सम्मा संकल्प धकाः धाल धाःसा उके दुने छगू दु, छु ले धायेबलय् नेक्खम्म संकल्प। अन गुरुमांया नां नं नेक्खम्म। नेक्खम्म संकल्प। नेक्खम्म संकल्प धइगु छु ले? काम संकल्प ठ्याक्क उल्टा का। काम संकल्प धकाः धइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शप्रति फुरे जुइगु, तासे जुइगु, आसक्ति जुइगु। नेक्खाम्म संकल्प धइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शप्रति आसक्ति मजुसे उकिं अलग जुइगु, छुटे जुइगु। वया बांलाः खँ भगवान बुद्धं कल्पे। काम संकल्प, नेक्खाम्म संकल्प। काम संकल्प काम लोकय् तासे जुइगु स्वभाव जुल। नेक्खाम्म संकल्प छु याइ ले धायेबलय् थ्व काम वस्तुपाखें अलग जुइगु। थुला अलग जुइगु। आः थ्व अलग जुइत, थ्व नेक्खाम्म संकल्प वयेत छु याये माल? अथें नं वइ मखु नि। नेक्खाम्म संकल्प धइगु अथें वइ मखु। थ्व ला सिद्ध हे आर्य अष्टाङ्गिक मार्ग नाप स्वापू दु। अय्‌जुयाः निर्वाणय् वनेत गु थ्व कामछन्दं मुक्त जुइत आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वयेमाल। मेगु मार्ग दये मदु झीत निर्वाणय् वनेत। आर्य अष्टाङ्गिक मार्ग मध्ये छगू मार्ग छु ले? नेक्खाम्म। सम्मा संकल्प जुल। सम्मा संकल्पय् दुने दु छगू छु नेक्खाम्म संकल्प। नेक्खाम्म संकल्पय् वनीबलय् थ्व कामया बारे झीत निगू आः माल का। निगू आधार माल का। ला, व छु ले? आः जिं अभिधर्म भतिचा कने। थुइ मखु ला? अभिधर्म। नेक्खाम्म संकल्पय् वनेत झीत निगू आधार काये माल का। नेक्खाम्म संकल्पयात निगू माः। अभिधर्मय् दु चैतसिक निगू। छु निगू दु ले धायेबलय् छगू वितक्क, अले विचार। थुकिया आधार काये माः। थ्व ध्यान अंग नं खः। प्रथम ध्यानय् दुने वितक्क, विचार, पीति, सुख, एकाग्रता न्यागू दुने, व न्यागू मध्ये निगू थ्व वितक्क विचार। नेक्खाम्म संकल्प वय्‌केत छु माल धाःसा वितर्क नं माः, विचार नं माः। व वितर्क विचार मखुलिं नं लाके ज्यू, ज्यूलिं नं लाके ज्यू। धर्मय् नं छ्यले ज्यू, अधर्मय् नं छ्यले ज्यू, पुण्यय् नं छ्यले ज्यू, पापय् नं छ्यले ज्यू। निगुलिं नं दु। आः थ्व वितक्क विचारया आधार कयाः छु याये माल? काम छन्दयात तर्क वितर्क याये माल। सुम्क च्वनाः जुइ मखु, ज्या याये माल। काम छन्द अलग जुयावनी खःसा ज्या सुरु याये माल। गुबलय् निसें ज्या सुरु याये? थौंया खँ मनू, थौं मखु। गुबलय्? आः गन दु? आः बिहार हलय् मनू। आम हलय्, आम आसनय् पिथना, आम आखनंनिसें सुरु याये माल। छु सुरु याये माल? वितर्क सुरु याये माल। काम छन्दया बारे वितर्क याये माल। काम छन्दया बारे विचार याये माल। अय्‌नं तर्क वितर्क विचार याया वनीबलय् इमित सुंगु खँ ल्हाये वइ। याना वंला खँ ल्हाये वइ का। आः याये मयाःनि मखु, आः खँ ल्हाये वइ। याना स्वयेगु जाःबलय् जिं धाये धुन ला। अय्‌नं तर्क वितर्क विचार याना वनीबलय् इमित स्वंगू खँ ल्हाये वइ। थ्व काम छन्दय् स्वंगू अवस्था दु। छु छु अवस्था दु ले? छगू अवस्था आस्वाद। आस्वाद दु नि। आस्वाद यो छु? स्वाद, स्वाद। रस। बांबांलाःगु रूप खनीबलय् स्वाद दु कि मदु? बांबांलाःगु न्यनीबलय् स्वाद दु कि मदु? बांबांलाःगु यःयःगु नयेत्वनेबलय् स्वाद दु कि मदु? बांबांलाःगु स्पर्श वइबलय् स्वाद दु कि मदु? भगवान बुद्धं स्वाद मदु धकाः धयाबी मज्यू। थ्व संसारय् च्वंगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शय् स्वाद दु। रस दु। व रस जुयाः हे मनूत थुलि तक भुले जुयाच्वंसा रस मदुसा भुले जुइ ला? जुइ मखु नि। रस दु। रस मदु धकाः धयाबी हे मज्यू। रस दु। फुक्कय् नं रस दु। रूपय् नं दु, शब्दय् नं दु, गन्धय् नं दु, रस दु। उकियात छु धाइ? आस्वाद। आस्वाद दु। व हे आस्वाद। भगवान बुद्धं छु कना बिज्याइ? आस्वाद दु खः। मखु ला खः हे मखु, आस्वाद दु, तर व आस्वाद नित्य मजू। व जक कना बिज्याः। आस्वाद दु, तर व आस्वादय् छु दु ले? नित्य मजू, सदाकालिक मजू। थःम्हं धाःथें मरु, थःत यःबलय् दइ मखु, थःम्हं प्रार्थना याःथें पूवंके मफु। थ्व ला खः नि सा थ्व। आस्वाद दु नं खः, व दुगु आस्वाद अनित्य नं खः नि। परिवर्तन जुइगु नं खः नि। हिलावनीगु नं खः नि। फुनावनीगु नं खः नि। मर्यावनीगु नं खः नि। छु मर्यावनीगु ले? आस्वाद खः। मर्यावनी छु? मिखां खंगु रूप अनित्य। मिखां खंगु रूप परिवर्तनशील। मिखां खंगु रूप हिलावनी, फुनावनी, तनावनी, मर्यावनी, बुरा जुयावनी, बुरी जुयावनी, पुलां जुयावनी। खः ला? खः नि हो। अले शब्द ले? शब्द नं अथे खः। गन्ध सुगन्ध ले? व नं अथे खः। अले शरीरत वइगु स्पर्श ले? व नं खः। नयेगु त्वनेगु रस ले? व नं खः। फुक्क अथे खः। अय्सा थ्व सदा दनेगु सत्य। छु सत्य खः? संसार फुक्क हे अनित्य खः धयागु सत्य। थ्व सत्य। आः तक सुं जगतय् मवःनि थ्व भगवान बुद्धं अनित्य खः धाःगु नित्य खः धकाः क्यने फुम्ह सुं हे मवःनि। फुक्क अनित्य। आस्वाद दु, तर आस्वादय् अनित्य दु। परिवर्तन दु, हिलावनेगु स्वभाव दु, मर्यावनेगु स्वभाव दु, फुनावनेगु स्वभाव दु। कामछन्दयात वितर्क विचार याइबलय् दक्वसिनं हे न्हापा खनेदइ छु ले? आस्वाद, आस्वाद हिलावने फुनावने कारण यानाः व खनावंलिसे वं छु जुयावइ? आदीन खनावइ। आदीन धयागु छु? दुर्विपाक। उकिं असर परेपति खनावइ। आदीन धयागु उकिं मभिंगु विपाक। व नं खन। कामछन्द आस्वाद ला दु। परिवर्तन जुयावनेगु खःसा, हिलावनेगु खःसा, फुनावनेगु खःसा, मर्यावनेगु खःसा, तनावनेगु खःसा, छु दु ले? अनित्य दु। अनित्य खंके। कामछन्दय् अनित्य खंके। अले अनित्य कारण यानाः छु जुइ ले? दुःख। न्ह्याक्व यःम्ह रूप खंसां नं पलखया लागि व रूपं खुसी बी का। लँय् नापलातले जक बांलाक, पार्टी नापलातले जक बांलाक। व हे बांलाःम्हय्सित जिगु धकाः ब्याहा यानाः छेँय् हइबलय् अले बांलाक। पलखया लागि सुख का। शब्द नं अथे पलखया लागि का, रूप नं पलखया लागि का। धायेबलय् व पलखया लागि दुगु आस्वाद परिवर्तनशील जूगु कारणं यानाः, अनित्य जूगु कारणं यानाः उकिं छु जुइ? दुःख, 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 दुःख। अय्सा थ्व संसारय् कामछन्द गुलि नं दु खः। कामछन्द धयागु अर्थ हे छु? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श गुलि दु खः, व फुक्क आस्वाद दु खः। तर व हे आस्वादय् गुलि छु दु? अनित्य दु। अनित्य कारणं यानाः छु दु? दुःख दु। थ्व नं सदा दनेगु सत्य। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ, गन अनित्य दइ, अन दुःख दःसा, गन दुःख दःसा, अन जिगु, जितः, जिगु आत्मा धकाः च्वने फुगु गन दु? दु? रूपय् दु? मरु। शब्दय् दु? मरु। गन्ध सुगन्धय् दु? मरु। रसय् दु? मरु। स्पर्शय् दु? मरु। अय्सा आत्मा धकाः च्वने फुगु गनं हे मरु। अय्सा फुक्क हे कामछन्द छु ले? अनात्मा। अनात्मा। गुम्ह व्यक्तिं थ्व हे विपश्यना ज्ञानं कामछन्द अनित्य खः, दुःख खः, अनात्मा खः धकाः विपश्यना ज्ञानं वा प्रज्ञानं खंके फत धाःसा व व्यक्ति पलखनं कामछन्दय् पुरे जुइ मखु, रूपया प्रति आसक्ति जुइ मखु, शब्दया प्रति आसक्ति जुइ मखु, गन्ध सुगन्धया प्रति आसक्ति जुइ मखु, रसया प्रति आसक्ति जुइ मखु। व छु जुइ? निःसरण। निःसरण। निस्सरण धइगु छु? तापाना वनेगु, अलग जुया वनेगु, त्याग याना छु। निस्सरण धइगु छु? त्याग याना। छुकियात त्याग याना? काम वस्तुयात त्याग याना। थुकियात छु धाइ? नेक्खम्म संकल्प धाइ। गुलि बांलाः छ। भगवान बुद्धया धर्म गुलि बांलाः। मस्यूतले जक का छि। सिल ला गुलि बांलाः। थुकिया रस गुलि। थुकियात छु? नेक्खम्म संकल्प। न्हाचाया छु? काम संकल्प। काम संकल्पया कारणं यानाः भुलय् याइ, तासय् याइ, आसक्त याइ। नेक्खम्म संकल्पया कारणं यानाः छु? नेक्खम्म संकल्पय् छु दु? आस्वाद नं खँ, आदीनव नं खँ, निस्सरण नं खँ। निस्सरण वये धुन ला वं त्याग याना छ्वइ। जि चिन्यागु रूप जुइमा। बांलाःगु बांमलाःगु फुक्क रूपयात त्याग याइ। बांलाःगु शब्द जुइमा, बांमलाःगु शब्द त्याग याइ। नेक्खम्म धइगु अर्थ छु ले? त्याग याना वनेगु, त्वःता वनेगु, मुक्त जुया वनेगु, अलग जुया वनेगु। थ्व नं, का थ्व नं छगू विकल्प का। ग्वःगु नं निगू नं। जिं धया नं यक्व विकल्प दु। कामं मुक्त जुइगु लागि भगवान बुद्धं यक्व उपदेश कनाबिज्यानातःगु। आः थ्व छगू निगू मुख्य उपदेश जक खँ। आः मेगु छगू नं कने। गु थ्व कामच्छन्दयात प्रहीण यायेगु खःसा, कामच्छन्दयात मदय्का छ्वयेगु खःसा, वसपोलं कनाबिज्यात दकसिबय् न्हापां अशुभ निमित्त दय्के। शुभ कथं मखु, अशुभ कथं। गथे ले? व खंगु रूप, रूप धकाः धाइ छु ले? न्ह्याम्हसां मिजंसां मिसाम्हसां नि, जिं रूप रूप धकाः धाःसां नं मिसाम्ह जूसा मिजंम्हय्सिगु रूप खनी, मिजंम्ह जूसा मिसाम्हय्सिगु रूप खनी। व हे रूप शुभ कथं मखु, अशुभ कथं खंकी। नित्य कथं मखु, अनित्य कथं खंकी। सुख कथं मखु कि दुःख कथं खंकी। आत्म कथं मखु कि अनात्म कथं खंकी। गय् यानाः खंकी ले? आः शुभ कथं स्वयाच्वं, आः झी मिजंपिं जूसा मिसाम्हय्सिगु रूप नि धायेगु। गन छ्यनंनिसें पालतले तक मन्य नाइ। केशा, लोमा, नखा, दन्ता, तछ्व। तापाकंनिसें थः यःम्ह रूप खंबलय् व रूपया सँ गय् च्वं ले? तसकं बांलाः। सँ गय् च्वं? बांलाः। उपमा नं बीतिनि का साहित्यकारपिन्सं, कविकारपिन्सं। व सँ गय् च्वं? झरना थें च्वं। झरना, ओहो, बांलाः ले। वर्ण, वर्ण। मिखा गय् च्वं ले? मिखायात गय् यानाः उपमा बी? मिखा। मृगया मिखा थें बांलाः। मिखा। मिखा। न्हाय् गय् च्वं ले? बाँसुरी थें च्वं। खः ला? ओंठ गय् च्वं ले? गाला गय् च्वं ले? नाना प्रकार। आः उल्टा सोचे या, शुभ कथं मखु, अशुभ कथं। व हे बांलाः धाःगुपति सँ छपिनि जा नयेबलय् वःसा, थः यःम्हय्सिगु सँ व जा नयेबलय् वःसा, यल कि मयल? जुल कि मजुल? यःम्हय्सिगु सँ नि व। यःम्हय्सिगु सँ जूसा ला व नं यय्के माल नि। मखु? अले यःम्हय्सिगु व लुसि वल ला? हँ? यःम्ह खः। उकथं स्वये थें कि। अशुभ कथं स्वयेगु अथे। केशा धइगु छु सँ, लोमा धइगु चिमिसः, नखा धइगु छु लुसि, दन्ता धइगु छु वा। ला, यःम्हय्सिगु म्हुतुइ वा दतले जक बांलाः, वा हयावल ला गय् च्वं? स्वये यः। अझ थः नयाच्वंगु जालय् उइगु वा वःसा छु याये? बरबाद हे छु। न्ह्याक्व यः धा। यः खः हे मखु छु। पलखया लागि यः धाःगु छु। अय्‌नं अशुभ कथं खंकी नि। छगू छु काम मुक्त जुइगु लागि, काम छन्दयात हटे यायेगु खःसा अशुभ कथं स्वये सीकी। अले मेगु छु ले धायेबलय् बरोबर व्यवहारय् नं अय्‌नं अशुभ स्वये सीकी, अनं लिपा ध्यान च्वनीबलय् नं अशुभानुस्सति ध्यान प्रगुण या, अशुभानुस्सति ध्यान च्वनीबलय्, अशुभानुस्सति ध्यान च्वन का, आः च्वना बिज्याहुँ हे, कामछन्दयात हटे यायेगु खःसा बरोबर छु यायेमाल? अशुभानुस्सति ध्यान च्वनेमाल। अशुभानुस्सति ध्यान धइगु जु, थ्व शरीरय् दुगु अंग प्रत्यंगयात अशुभ कथं स्वयेगु, अनित्य कथं स्वयेगु। छु पालि धाःसा केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो, मंसं, नहरु, अत्थि, अस्थिमिञ्जं, वक्कं, हदयं, यकनं, पिलोभकं, पिहकं, पप्पासं, अन्तं, अन्तगुणं, कदर्यं, उदत्यं। 32 वटा दु। थ्व 32 वटा अंगयात छगू छगू कयाः अशुभ कथं स्वये सय्‌के। ध्यान च्वनीबलय् न्हापा मिखा तिसिनाः स्वयेगु, लिपा प्रायु कथं स्वयेगु। व छगू जुल। अनं लिपा गुगुं थ्व कामछन्दयात हटे यानाक्येगु खःसा इन्द्रिय संवर याये सय्‌के। इन्द्रिय भावना धकाः दु नि। इन्द्रिय भावना धइगु छु? थ्व मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीरयात संवर यायेगु तरिका। मज्झिम निकायय् छगू अलगै सूत्र दु का, इन्द्रिय भावना सूत्र धकाः। आः थ्व विस्तार याःगु मखु जिं, न्हाचः छोटकरी कने धुन, मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीरयात ला संवर यायेगु तसकं हे बांलाः धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात, कन्ट्रोल याये सय्‌के, बसय् तये सय्‌के। व छगू जुल। अनं लिपा नयेगु त्वनेगु आहार नं कन्ट्रोल याये सय्‌के। थ्व आहारया कारणं यानाः नं काम वृद्धि जुयावइ। खाना, खाना। अय्‌जुयाः गनं गनं ध्यान केन्द्रय् वनीबलय् ला काम वृद्धि जुइगु खाना नके मखु नि। ला काम बढे जुइगु खाना दु ला? मरु। दु। वया पोष्यदायक खानात कन्ट्रोल याये सय्‌के। ला यक्व यक्व नयेगु त्वनेगुलिइ भुले जुइ मते। नयेगु त्वनेगुलिइ भुले जुल धाःसा नं थ्व काम वृद्धि जुयावइ। छगू नं कारण, जिं व्याख्या याःगु मखु, यक्व समय मदु जुया। अनं लिपा तसकं महत्त्वपूर्ण छगू छु ले धायेबलय् थ्व कामछन्दयात हटे यायेगु खःसा कल्याण मित्रपिं नाप सत्संगत याये सय्‌के। भिंभिं पासापिं माः। कामं मुक्त जुइगु खःसा झीत सुयापिं पासापिं माः? भिंभिं पासापिं माः। मभिंपिं पासापिं जुल ला झन उत्पन्न मजूगु कामछन्द नं उत्पन्न जुइ, उत्पन्न जूगु कामछन्द झन झन वृद्धि जुइ। ला, उखुन्हु जिं धायेधुन नि, त्वनीपिं पासापिं जुल ला त्वने हे माला वइ। म्हितीपिं पासापिं संगत यात ला म्हिता हे जुइमाली। खालि नयेगु त्वनेगुलिइ जक लगे जूपिं जुल ला वयागुलिइ हे लगे जुइमाली। चाःहिलीपिं, मोज मस्ती याइपिं, मनोरञ्जनय् जक भुले जूपिं पासापिं जुल ला थः नं उके हे लगे जुइमाली। संगतं हे फुक्क जुइ। व थें तुं हे कामछन्द हटे यायेत कल्याण मित्रपिं, सत्पुरुषपिं जुल ला इपिं न्ह्याबलें नं विहारय् वनी, धर्म कर्म याइ, ध्यान भावनाय् लगे जुइ, धर्म उपदेश न्यनी, वयागुलिं छु जुइ? कामछन्द हटे जुइ। अय्‌जुयाः दक्वसिबय् तःधंगु छगू साधक दु है। कामछन्दयात हटे यायेत झीत छु माः? कल्याण मित्रपिं संगत माः। आः छपिंगु लागि कल्याण मित्रपिं धइपिं सुपिं जुइ? भन्तेपिं जुइफु, गुरुमांपिं जुइफु, थःत ज्ञान गुण बीपिं ला गुरुपिं जुइफु, मां हे जुइफु, बौ हे जुइफु। कल्याण मित्र धकाः धइगु वर्षया हिसाब मखु। थःत भिंगु ज्ञान गुण बीपिं सु खः, इपिं कल्याण मित्र। चाहे इपिं भन्ते गुरुमांपिं जुइमा, चाहे गृहस्थपिं जुइमा, चाहे थः मांबौपिं जुइमा, चाहे थः पासापिं जुइमा, चाहे व कतःपिं जुइमा। न्ह्याम्हं जुइफु कल्याण मित्र। कल्याण मित्र संगत नं उतिकं महत्त्वपूर्ण छु। अनं लिपा बरोबर थ्व कामछन्दया आदिनया विषयलय् धर्म उपदेश न्यँ। आः छकः न्यना गाः, थौं छकः न्यने मखु। आः कन्हय् मन्यन ला? थ्व धर्म उपदेश न्यंपतिं का भन्ते नं थथे यानाः बाखं कना बिज्याः धकाः मनय् दुने छ्यंगु दुहां वन। दुहां वन नि। छन्हु दुहां वन, निन्हु दुहां वन, थानाच्वन का। एक हप्ता जुल स्यल का। स्यल का। हँ? थ्व नं गुयावडे धायेबलय् छपिनि मोबाइल योजना बिज्यान नि, मोबाइल थें खः। छन्हु निन्हु जुइबलय् ब्याट्री कम जुजुं। अले छु याये माल? चार्ज याये माल नि। व थें तुं हे बरोबर धर्म उपदेश न्यना न्यना चार्ज याये माल। आः थ्व बाखं काः वये माःगु जुयाः उपदेश यानाच्वन। मल। निन्हु स्वन्हु तक न्यनाच्वन। अले एक हप्ता दुई हप्ता मन्यं धुंकल हानं स्यल। चार्ज सिल। चार्ज सिले धुंकल हानं व कामय् ल्यूल्यू ब्वाँय् वइ खः। अय्‌जुयाः छु याये माल? बरोबर धर्म उपदेश न्यने। अय्‌जुयाः धर्म श्रवण यायेगु नं तसकं महत्त्वपूर्ण का। थ्व बिहारय् वयाः झी यायेगु छगू छु चार्ज यायेगु सामान। चार्ज मजुल ला झीपिं छु जुइ? पापय् भुले जुइ का। मचाय्‌क पापय् भुले जुइ। थ्व नं छगू तसकं महत्त्वपूर्ण का। अब स्वंगू वने, कामछन्द धयागु छु खः? कामछन्द गय् यानाः दयावइ, कामछन्द गय् यानाः हटे जुयावइ। ठ्याक्कै 1.5 घण्टा जुइ धुंकल। मेगु छगू नं दु जुयाः चाहिँ क्वचाय्‌कि? ज्यू। प्यवय् वइपिसु। हँ? का, छु कनेत्यनु धाःसा, आः थ्व काम मुक्त जुइत उपदेश का। हँ? थ्व ध्यान उपदेश का। ध्यान उपदेशय् गुगुं स्वंगू तरिका थ्व चाहिँ सतिपट्ठानय् दुगु पति। सतिपट्ठानय् छु धयातःगु ले? धम्मानुपस्सनालय् अन्तर्गत कामछन्द पब्ब धकाः अलगय् दु का। उके दुगु पति उपदेश का थ्व, हँ। थुकेत गय् यानाः झीसं मदय्‌का छ्वयेगु धायेबलय् स्वंगू तरिका क्यनातःगु दु का। दकिसे न्हापां उत्पन्न मजूगु कामछन्द उत्पन्न जुया वइबलय् बांलाक खंकी हं। एक नम्बर, हँ। थ्व ध्यान उपदेश। ध्यान च्वनीपिन्त थ्व उपदेश, हँ। ध्यान च्वनाच्वनीबलय् छु? उत्पन्न मजूगु कामछन्द उत्पन्न जुया वःसा उकेत नं वाःचाय्‌की। वाःचाय्‌कीगु छु? ध्यानया शब्द छु? योनिसो मनसिकार दय्‌की। सति दय्‌की। दोस्रो छु ले? उत्पन्न जूगु कामछन्द निरुद्ध जुया वंसा उकेत नं खंकी। निरुद्ध धयागु छु? मदया वइ। दया नं वःगु खंकी, मदया वःगु नं खंकी। उत्पत्ति व्यय, उत्पत्ति व्यय। थुल ला निगू थुल, हँ? कामछन्द उत्पत्ति जुइगु नं खंकी, कामछन्द व्यय जुइगु नं खंकी। थुकेत छु धाइ? उत्पत्ति व्यय धाइ। उत्पत्ति व्यय खंकी धइगु विपश्यनाय् प्रवेश जुइगु का। थुकेत ला नाम रूप परिच्छेद ज्ञान धकाः धाइ का। नाम उत्पत्ति व्यय खंकी व रूपया उत्पत्ति व्यय खंकीत नाम रूप परिच्छेद ज्ञान धाइ। नाम रूप परिच्छेद ज्ञान धइगु विपश्यना दकिसे न्हापांया ल्वक का। विपश्यनाय् दुहां वनेगु ल्वक हे व का। थुल ला? थुकिसे निगू वने, कामछन्द उत्पन्न जुइगु नं खंकी, कामछन्द निरुद्ध जुइगु नं खंकी। तेस्रो पति छु ले? निरुद्ध जुयावंगु कामछन्द हाकनं उत्पन्न मजुइगु खःसा उकेत नं खंकी। थुल ला भचा थुइके मखुनि का। थुल ला थुल। कामछन्द उत्पन्न जुइगु धाःगु नं थुल का। उत्पन्न जूगु व्यय जुइगु नं धाःगु थुल का। कामछन्द निरुद्ध जुयावने धुंकाः हाकनं उत्पन्न मजुइगु स्वभाव नं खंकी धाःगु थ्व झीगु विषय मखु का। थ्व निर्वाणया विषय का। थ्व अरहन्तपिन्सं याइगु विषय का। सोतापन्न मार्गफलय् थ्यंकीपिन्सं याइगु पति विषय का। अय्‌सां लुमंकी ले, थ्व स्वंगू दु धकाः, हँ। झीत विषय जुइगु 1 नम्बर, 2 नम्बर का। हँ? 1 नम्बर छु? कामछन्द उत्पन्न जूसा उत्पन्न जुल धकाः खंकी। कामछन्द निरुद्ध जूसा निरुद्ध जुल धकाः खंकी। आःयात व बांलाक वाःचाय्‌की। गुबलय् वाःचाय्‌की? ध्यान च्वनेबलय् नं वाःचाय्‌की, न्यासि वनेबलय् नं वाःचाय्‌की, ज्या यायेबलय् नं वाःचाय्‌की, हँ? उथें तुं संघ संस्थाय् वनेबलय् नं वाःचाय्‌की, न्यंकं नं वाःचाय्‌की। थ्व नितय् मजुल। थ्व ध्यानयात उपदेश। अनं लिपा थ्व भगवान बुद्धं कना बिज्याइकी। कामछन्द उत्पन्न जुइगु नं, व्यय जुइगु नं, बांलाक न्यना बिज्याहुँ नि। कामछन्द उत्पन्न जुइगु नं, कामछन्द व्यय जुइगु नं, कामछन्द निरुद्ध जुइगु नं, थ्व फुक्कं जुइगु छगू चित्तक्षणय् जुइगु धकाः खँ कया। भतिचा गम्भीर है। छगू चित्तक्षण धइगु छु? आमा छःपिन्त गु चित्त छगू उत्पन्न जुइ नि, व छगू चित्त उत्पन्न जुइत छगू चित्तक्षण धाइ। 1 सेकेन्ड भित्र उया चित्तक्षण गुलि उत्पन्न जुइ हो? करोडौं करोड उत्पन्न जुइ। अय्सा 1 सेकेन्ड भित्र कामछन्द गुलि उत्पन्न जुइ? करोडौं। 1 सेकेन्ड भित्र व कामछन्द गुलि निरुद्ध जुइ? करोडौं करोड। व खंकिया, खंके फु? खंकिया। व छगू चित्तक्षणय् कामछन्द उत्पन्न जुइ नं जुइ, छगू चित्तक्षणय् कामछन्द निरुद्ध नं जुइ। थ्व ला ध्यान च्वनेपिनिगु विषय खः। थ्व बाखं जक न्यनाः खंके फइ हे मखु थ्व। हँ? थ्व बाखं, अय्‌जूगुलिं थ्व ध्यान च्वनीपिन्त हे थ्व निर्देशन कना बियाच्वना। छगू चित्तक्षणय् कामछन्द उत्पन्न जुइ नं खंकी, छगू चित्तक्षणय् कामछन्द निरुद्ध जुइ नं खंकी। न्हाचः व्यावहारिक कथं थ्व, आः थ्व ध्यान कथं। अझ भगवान बुद्धं कना बिज्याइ। आम छगू चित्तक्षणय् ध्यान च्वनीपिन्त थ्व। व छगू चित्तक्षणय् कामछन्द उप्पाद जुइ नं खंकी, कामछन्द थिति जुइ नं खंकी, कामछन्द भंग जुइ नं खंकी। व गन? छगू चित्तक्षणय्। थ्व ला झन हे चर्का। छगू चित्तक्षणय् नं अझ छु खंकी धाः? कामछन्द उप्पाद जुइ नं खंकी, छगू चित्तक्षणय् दुने थिति जुइ नं खंकी, व हे चित्तक्षणय् कामछन्द भंग जुइ नं खंकी। स्वंगू, छगू चित्तक्षणय्। अय्‌नं खंके फःसा तिनि थ्व कामछन्द पूर्ण रूपं अनित्य खः धकाः खंके फइ। छगू चित्तक्षणय् कामछन्द उप्पाद थिति भंग धकाः खंके फत धाःसा तिनि पूर्ण रूपं कामछन्द अनित्य खः धकाः नं थुइ, दुःख खः धकाः नं थुइ, अनात्म खः धकाः थुइ। मेगु फुक्कं व्यावहारिक कथं जक थुइ। न्हाचः फुक्कं व्यावहारिक कनु। आः पुरा हे छु ध्यानय् खंके माःगु। परमार्थ धर्म कथं खंकेगु धइगु गन? छगू चित्तक्षणय् कामछन्द उप्पाद जुइ नं खंकेगु, छगू चित्तक्षणय् थिति नं खंकेगु, छगू चित्तक्षणय् भंग नं खंकेगु। कामछन्द धइगु परमार्थ धर्म। छु ला? अय्‌नं खंकेगु। भगवान बुद्धं कना बिज्याइ भिक्षुपिं, थुकथं छगू चित्तक्षणय् उत्पन्न जुइगु कामयात नं खंके फःसा, थिति जुइगु कामछन्दयात नं खंके फःसा, भंग जुइगु कामछन्दयात नं खंके फःसा, वं उकी दुने पूर्ण रूपं अनित्य खः धकाः खंकी, परिवर्तनशील धकाः खंकी, उकिं दुःख दयावइ धकाः खंकी, व दुःखया कारणं यानाः आत्मीय कथं, आत्मीय कथं धइगु छु? जि, जिगु, जिगु आत्म धकाः उत्पन्न जूगु कामछन्दयात नं वं खनी काइ मखु, थिति जूगु अवस्थायात नं काइ मखु, भंग जूगु अवस्थायात नं खनी। पूर्ण रूपं वइत छु? अनात्म दर्शन जुइ। अनात्म दर्शन जुइ। कामछन्दया दुने अनात्म दर्शन खनी। वया अनात्म दर्शन खनीबलय् वं छु याइ? पूर्ण रूपं त्याग याइ। त्याग याइ। कामछन्दयात पूर्ण रूपं त्याग। आः थ्व नं छगू विपश्यना वनेगु गु न्हय्‌गू तरिका दु का। व फुक्कं कनाच्वने मखुत जिं। थुकियात छु? अनिच्चानुपस्सना, दुक्खानुपस्सना, अनत्तानुपस्सना। स्वंगू वन का। निब्बिदानुपस्सना। निब्बिदानुपस्सना धइगु छु ले धायेबलय् थ्व स्वंगू नं खनीबलय् वइत ला वैराग्य चित्त वइ का। वैराग्य चित्त वइबलय् वइत छु जुइ ले? अनं लिपा गुगु कि त्यागया भाव वइ का। त्यागया भाव वइबलय् व पूर्ण रूपं उकिं त्वःता वइ का। छुकियात त्वःता वइ? रूप, शब्द, गन्ध, रस, भाव, काम पूर्ण रूपं त्याग याना। त्याग याना वइबलय् वइत विरागानुपस्सना वइ का। विरागानुपस्सना धइगु छु? प्यपुन्यु स्वभाव, तासे जुइगु स्वभाव, भुले जुइगु स्वभाव, आसक्ति जुइगु स्वभावयात पूर्ण रूपं वं छु याइ? खण्डन याइ। भिक्षुपिं, गबलय् गुम्ह व्यक्तिं पञ्चकाम वस्तुया प्रति आसक्ति जुयाच्वंगुयात पूर्ण रूपं खण्डन याये फइ, त्याग याये फइ, मुक्त जुइ फइ, भिक्षुपिं, निर्वाण अन हे। निर्वाण अन हे। उकियात छु धाइ? रागक्खयो निब्बानं। रागयात पूर्ण रूपकथं क्षय यायेगु विराग, विराग धइगु छु? निर्वाण। विराग धइगु छु? निर्वाण। अनंलि मेगु छगू नं बियातःगु दु। तण्हाक्खय निब्बानं। तृष्णायात पूर्ण रूपं क्षय यायेगु धइगु हे निर्वाण। तण्हालय् दुने स्वंगू दु छु, काम तण्हा, भव तण्हा, विभव तण्हा। आः झी खनाच्वना छु तण्हा ले थ्व? काम तण्हा। कामयात पूर्ण रूपं क्षय यायेगु, मदय्का छ्वयेगु, विनाश याना छ्वयेगु, थुकियात छु धाइ? निर्वाण। आः व निर्वाण प्राप्त जुल धाःसा मन गय् च्वं? शुद्ध। छुं हे मरु। छुं हे मरु। आः चित्तय् छु दु? छुं हे मरु। छुं हे मरु धइगु अर्थ छु ले? रूपय् भुले जुइगु नं मन्त, शब्दय् भुले जुइगु नं मन्त, गन्ध सुगन्धय् भुले जुइगु नं मन्त, रसय् भुले जुइगु नं मन्त, स्पर्शय् भुले जुइगु नं मन्त। आः छु दु ले? आः छुं हे मरुबलय् न्हूगु दइ कि मरु? मन गय् च्वं? आनन्द, आनन्द। प्रीति, प्रीति, प्रसत्ति, प्रसत्ति। मनय् छुं हे मरु। भिक्षुपिं, निर्वाण प्राप्त याना कायेगु धइगु थ्व हे खः। थ्व अवस्था। छुं हे मरु। खालि क्लेशं मुक्त जुइ धुंकल। आस्रव मदये धुंकल। काम आस्रव यक्व बियातःगु। गन गन काम आस्रव, गन गन काम तण्हा, गन गन काम छन्द, गन गन रागानुसय, गन गन तृष्णा, गन गन लोभ, न्ह्यागु हे नां ब्यु। लोभ धकाः नां ब्यूसां, राग धकाः नां ब्यूसां, ला काम तण्हा धकाः नां ब्यूसां नं, काम छन्द धकाः नां ब्यूसां नं, अनुसय धकाः नां ब्यूसां नं, आस्रव धकाः नां ब्यूसां, न्ह्यागु हे नां ब्यु थजु, थ्व फुक्कं मदय्केगु धइगु छु? निर्वाण। न्यनेबलय् गुलि आनन्द जू। न्यनेबलय् गुलि मन खुसी जू। न्यनेबलय् मन गुलि लय्ताः। यदि पुरा हे कामं हे मुक्त जुल धाःसा गथे जुइ ले? भगवान बुद्धं कं 1 सेकेन्डय् जक थ्व कामयात हटे यानाः निर्वाण स्वये फःसां नं, निर्वाण अनुभूति जूसां नं, थ्व संसारय् दक्वसिबय् च्वय् लाःगु सुख अनुभव जुइ। 1 सेकेन्ड, 1 सेकेन्ड। थ्व न्यनेबलय् अनुभव जू? जू? न्यनेबलय् अनुभव जू थें च्वं ला? अनुभव यानाः बिज्याहुँ ला? आः थ्व ला बाखं जक न्यनाः अनुभव जू नि। आः बाखं जक न्यनाः अनुभव जुल ला छु जुइ ले? बल्खु लगे दइ। आः थ्व प्रायोगिक कथं यानाः अनुभव याये मानि का। प्रायोगिक कथं। ध्यानं नं अनुभव याये ज्यू, ध्यान च्वनाः नं थ्व अनुभव याये ज्यू। प्रायः कथं नं अनुभव याये। या छपिन्त ला ध्यानय् अनुभव याये मफुसा कम से कम व्यवहारिकय् छिके माल। न्हाचः कनापति थ्व ला फुक्क ध्यानया विषय जुल। न्हाचः कनागु व्यवहारिक विषय जुल। जा व्यवहारिक लोकय् च्वनीबलय् दक्वसिबय् न्हापां झीगु थ्व कामछन्द ला गु कि व सीके माल। कामछन्द सीकाः व गय् यानाः दयावइ धकाः सीके माल। गय् यानाः दयावइ धकाः सीके ला फनि सय्के माल। आःयात छपिन्सं छु याये माल? वा वःसा उसाँय् सय्के माल। फय् वःसा झ्याःचिं सय्के माल। आःयात उथें यानाः बिज्याहुँ। अले झ्याःचिं सया वयेल धाये, अले बिस्तार बिस्तारं दुने झ्याः बन्द ला याये धुन, बन्द याये धुन धाये, आः दुने च्वंपति, अले बिस्तार बिस्तारं झ्याः सया वये। पिने निं झ्याः बन्द या, झी पिने झ्याः बन्द मयाकं दुने च्वंगु छुं हे अथे याये फइ मखु। अले झ्याः निं बन्द याना। झ्याः बन्द याना, अले बिस्तार बिस्तारं दुने स्वया। ला, व दुने स्वये, ला, अथें सया वये लिपा, स्वये मालाः नं वये। आः झीत स्वये माः हे मरु नि छ। हँ? स्वये माः हे मरु, स्वये माःगु ला छखे दु, झ्याः बन्द याये माः हे बिचाः मवःनि। वल ला? वल ला? झ्याः बन्द याये माः हे बिचाः वल? बिचाः ला वल। बिचाः वल। बिचाः वःसा वये तःधं। बिचाः वल, झ्याः बन्द। बिचाः वल। बिचाः माः ला, वितर्क बिचाः निगू नं माः। थ्व निगू दत ले। का सकसिनं छकः साधुकार। साधु, साधु, साधु। का धर्म उपदेश न्यनाबिज्याःपिं सकल झी उपासक उपासिकापिन्त याकनं याकनं हे भगवान बुद्धं कनाबिज्याःगु धर्मयात सय्का थुइकाः बोध यानाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धइगु आशिका यानाः थौंया धर्म देशना थन हे क्वचाये। साधु, साधु, साधु।